Isaiah chapter 60 verse 1. उठ परजळीचा तुझो उजवाड आयला. एक विशेष मांडावळ मँगलोर दिसो कॅथोलिक कॅरिस्मेटिक एकतार आणि पवित्र पुस्तकाचो आयोग सांगाता मेळून मांडून हाडटा बायबल महासम्मेलन. बायबल महासम्मेलन तारीख जावन आसा 20, 21, 22 आणि 23 सांजेच्या 4 तावन राती 8:30 वरां पर्यंत. मोगाचे न्हू जण एकल्याक एक मोगाचो स्वागत. तरणाट्यानो येया, भुरग्यांनो येया, वडिलांनो येया. या बायबल महासम्मेलन सांगाता मेळून येवकरिस्तांतल्या जेजूक आराधन कर. देवाचे उतार आमच्या काळजांत जिरोवन एक दैविक सकत अनुभव करया. सांगा एकामेकाक येया पडा संख्या.